जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, फिर से स्वागत है आप मन के एक नया व्लॉग में। एकर पहली मैं आप मन के बीच में शेयर करे हूँ मोर बेटी अनाया के जन्मदिन के वीडियो, जेला आप मन नहीं देखे हो तो जाके एक घाव जरूर से चेक कर लो हो। तो आज फिर से एक नया व्लॉग बनात हूँ मैं। हाँ, का कुछ हो पाथे अभी तो पता नहीं है, जितना हो पाही बनाए के कोशिश करहूँ। तो सुबेरे से मैं आप मन ला कुछ कुछ दिखा हूँ। अभी हे शाम कन के बेरा, तो आज हे शनिवार और बाजार भी जात हन हमन संगवारी हो, तो मैं कहूँ कि चलो व्लॉग भी शुरू कर देथन। बाजार के तो नहीं ले पाहूँ, पर घर के व्लॉग करत हूँ। आ ना जोगी, चल ना जाबो। तो ये देखो मोर बहिनी अउ मैं दोनों कोई जाबो, अउ लइका मन जाही बाजार। चलो। हाँ, ओमन तैयार हो गए जोगी, काव्या मन। अब हमन जाबो। त ये देखो संगवारी हो, ए करा हो गए हे मस्त सुंदर कोचई पत्ता। अउ आप मन ला तो पता है, मोला कुछ ऐसे मिल जाथे तो मैं अउ भी ज़्यादा खुश हो जाता हूँ रेसिपी बनाए बर। तो वैसे तो मैं बहुत सारा वीडियो डाल चुका हूँ, पर शॉर्ट में बनाऊँ करके ना, बस एकर वीडियो करत रहूँ मैं कि शॉर्ट में कुछ चीज़ आप मन के बीच में शेयर कर सकूँ। तो ये देखो कितना सुंदर लगत तेला, लगत ना एकदम जबरदस्त हरा हरा। ये देखो बीच बीच में जो है कीड़ा मन खा दे हे कुछ कुछ पत्ता ला, जेला मैं तोड़ तोड़ के वो फेंके रहा हूँ, वो आगे के। तो चलो फिर चलथन, शाम हो चुके हे, मोर बहिनी तैयार है झोला वोला धर के। चलो। खा दी रे मोबाइल ना, हट दे रे, मार दी अभी। जानथे हो। एकदम जानथे गाय हा। आ रोज तेरी से दे देथस ना, हाँ, देखा तो तू जान डरे हो। आय। चल मोर बना। आय। हाँ। एकदम जानथे हो। मम्मी तोर कर आत, तोर कर आत। मम्मी, मम्मी तोर कर आत, तोर कर। हाथ बचे हे, पसिया हवे। रुक, लात हूँ, हवे। मोबाइल ला दे। ऐसे से करत हस, काव्या ओकर वीडियो बनात रहिस। आय। आड़ी वाला नहीं बनाते? आड़ी वाला बना। गंजी लेगे लगी नानी है। पी उसको, पी, पी। मम्मी, खत्म। आ, खत्म? अरे बाप रे, एक सांस में पी डरिस। जल्दी खा पी डरथे हो। इधर ही। अब नहीं है। वो भाषण में डाल के जी कहा थे तो। ले, अब बाद में दे। बाय। हाँ, पर इतना है नहीं है कि त संगवारी हो, हमन आ चुके हन बाजार से। अउ एकर से पहले आप मन गाय देखे हो, तो गाय एकदम, एकदम ज्यादा हमर घर से जुड़े हुए हे। रोज मोर बहिनी ओला खाए पिए के देथे, तो जरूर से आगे बढ़ कर टिकथे, तो देख के एकदम खुशी घलोक लागिस हे। तो एकरा हमन लेके आ गए हन साग भाजी। अउ भाजी वाजी में कीड़ा रहिथे कहिके ना, एला देख सकत हो आप मन ह, नीचे ही साफ करके हमन रखे हन। तो अभी सब ला अच्छा से निमार देबो। अउ ये देखो, माँ ह सब ला अलग-अलग बीनत हे। झिल्ली म नइ दे संगवारी हो, गाँव म अलग-अलग, तेकर सेती अइसने झंझट करे ला जो है पड़थे। तो चलो साग भाजी ला माँ अलगाथे, जब तक मैं चाय बना लेथंव। तो ये देखो, एकरा चाय तो कोनो नइ पिए, मोर बहिनी घलोक नइ पिए, भाई भी नइ पिए, कभू-कभू पी लेथे। तो एकरा माँ अउ मैं बस पीबो, तो माँ बर पहली सिट्ठा वाले चाय बना के दे दे हूँ। ओह सिर्फ अदरक, चाय पत्ती, फीका चाय, मतलब सिट्ठा चाय पीथे। अउ मोर में तो बहुत कम, नहीं के बराबर शक्कर रहिथे अउ गुड़ रहिथे, तो मैं गुड़ ही डाले हूँ छोटे से। अउ मोर बर जो है एकरा चाय ला मैं खौलात हूँ, एक साथ ही बना लेत हूँ। तो चलो फिर एकरा थोड़ा मैं गुड़ डाल दे रहे हूँ, फिर मोर बर अउ डबकात हूँ अउ फिर मोर बर भी चाय डाल लूँ। आज के दिन कुछ ऐसे बीतिस हे। अभी फिलहाल मैं मैके में हूँ, तो मैके में बहुत अच्छा अच्छा जो है वीडियो आप मन ला देखे बर मिलही मैके के। तो कोशिश करहूँ आप मन के बीच शेयर करे के। अउ अभी बहुत कुछ खास होने वाला है संगवारी हो। का खास होने वाला है, आगे आप मन अगर मोर से जुड़े रहो, मोर वीडियो ला देखत रहो, तो आप मन समझ घलोक जाहू। तो हमर छत्तीसगढ़ी व्लॉग देखे बर जो है मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब कर सकत हो। अउ संगवारी हो, अगर आप मन नहीं जानत हो, तो मोर रेसिपी के भी एक चैनल है, जेकर नाम है सीजी व्लॉगर ममता, जेमे आप मन ला त संगवारी हो, बाजार से आए के बाद चाय वगैरह पिए हन, अउ ओकर बाद मोर बहन बनाथे खाना, अउ मोला अपन ब्लाउज के कुछ काम करना है, आधा सिल के रखे हूँ कल से, आधा बचे हुए है, तो बस नेट मोला चाहिए करके गे रहूँ, पर नेट तो मोला नहीं मिलिस हे। एक ठो ब्लाउज सिलत हूँ मोर, जेमे नेट के जरूरत रहिस, मोला अस्तिन बर नहीं मिल पाइस। तो देखत हूँ जुगाड़ का कुछ हो पाथे, वैसे एला आधा सिल रहे हूँ मैं ह, अउ दिखात हूँ आप मन ला। ये देखो आप मन ह, आधा ये सिला हे, अउ बस एकर अस्तीन बचे हे, बाकी पूरा ये हो चुके हे कंप्लीट। तो चलो का कुछ हो पाथे देखत हूँ जुगाड़, या फिर जैसे सोचे हूँ वैसे नहीं बन पाही, जैसे भी बनही वैसे बनाहूँ। त संगवारी हो, मोला चाहिए रहिस हे ये कलर के नेट। देख पात हव, ये हरे मोर बेबी के फ्रॉक, अउ ओकर फ्रॉक में जैसन अस्तीन बने हे ना, जैसन बाही, वैसनेच बाही मोला मोर ब्लाउज में बनाना है। मोर बेबी के बहुत ज्यादा फरमाइश रहिस हे कि जो आगे फंक्शन होने वाला है, कार्यक्रम होने वाला है, ओमे जो है माँ ते ओमे सेम पहिनबो करके, तो ये नीला रंग के साड़ी ला ओकरे पसंद के देख सकत हव, ले हव। अउ कहे रिहिस कि इसने साड़ी लेबे करके, तो फ्रॉक ला तो पहले ले डरे हव मैं राजनांदगांव से, एला बाद में दूसरा शॉप से ले हव। तो मिल गे सेम कलर संगवारी हो, देख पात हो। तो ब्लाउज ला तो मैं सिल डरे हव, पर हाँ, एकर अस्तीन बर ना कपड़ा बहुत छोटे हे, बहुत कम पड़त हे। अउ एकर ले मोला नेट चाहिए रहिस हे, तो नेट तो नहीं मिल पाइस। अब मैं का जुगाड़ करे हूँ, आगे आप मन ला पता चल जाही का कुछ करे हूँ, पहिनहूँ तभे च आप मन देखो। अभी जो है लंबा समय है पहिने बर, काबर के अभी कार्यक्रम जो है थोड़ा समय है, तो अभी तो मैं बनात हूँ। अउ बहुत दिमाग लगाए के बाद में बनाहूँ संगवारी हो। आप मन सच में देखो ना तो आप मन खुश हो जाओ, बहुत प्यारा बन के तैयार होए, काबर के पूरा बनाए के बाद ही मैं एडिट करत हूँ। तो ए करा ना मोर बहिनी खाना बनात हे, माँ ह जो साग वगैरह ला छांटिस हे, तो मोला कथे कि तोर सिलाई के बचे हे बेटी, ते सिलाई कर डर करके। तो ये मैं अपन सिलाई ला कंप्लीट करत हूँ। वैसे यहाँ आए के बाद एक टेंशन खत्म हो जाथे, खाना नहीं बनाना है। तो चलो फिर संगवारी हो, ये व्लॉग कैसे लगिस बताहू जरूर से। छोटे से सिंपल से एक व्लॉग आप मन के बीच में शेयर करे हूँ। आगे अउ भी अच्छा अच्छा व्लॉग आप मन के बीच में आही बहुत जल्दी जल्दी। देखे बर झन भुलाहू, जेन मन सब्सक्राइब नहीं करे हो सब्सक्राइब जरूर कर लो। धन्यवाद यहाँ तक देखे बर।